तनी छाप दहर दिया रामा हो रामा बोल बोले ले नदिया रामा हो रामा हर की काबा परेशानी पोसे न छूट लाए जान। तो लड़की के फिर पंच लाए रहे अरे की कौन जड़ी राते खइल अरे रात भर हम के मुइल दर दिया ठेला हे जान कमरिया टू बताइब हम और वह सबके जे भी देखी वो समझिए जे कि हम का काम करत नहीं। लगातार 10 गो रिपोर्ट हमारा फेसबुक पर मारल गइल बा। वो हमार आईडी उड़ गइल और पेज उड़ गइल, ग्रुप भी उड़ गइल, तीनों एकदम अटैच रहे तीनों। अभी तक वही से हम मतलब डिस्टर्ब बानी कि 10 दिन से हम एकदम कोनो भी बातचीत केहू से करत नहीं की पावत। बहुत प्रयास कैला के बाद भी अभी तक हमरा के ना मिलल, पेज ना मिलल, आईडी ना मिलल। तो कोनो बात नहीं के जे भी काम करत एकदम लगातार करत रहो ना होके तो यूट्यूबो चैनल हिलत तो चलेलू जैसे नैया हो कि कहीं से लागल बोल घैया हो कि मरले बा मजा राते सहिया हो बड़ी जोर बथे करी हैया हो कि मिलले मरद लड़ी कैया हो बड़ी जोर बथे करी हैया हो। नमस्कार, आप देख रहे हैं अपना न्यूज चैनल और मैं पवन कुमार और फिर से आ चुके हैं पसवान स्टार यानी कि तूफान राज के पास, जो कि बक्सर में संगम स्टूडियो है। तो आइए सबसे पहले इनसे मुलाकात करते हैं। सबसे पहले अपना न्यूज़ चैनल की तरफ से आपका स्वागत है और कैसे हैं भैया? जी, अपना न्यूज़ चैनल में जे भी श्रोता सुनिए ये चैनल के देखा था प्यार दुलार स्नेह देता सबके गोड़ छुए गोड़ लागता नहीं हम भैया। आपका काफ़ी गाना लगातार ट्रेनिंग कर रहा है, क्या कहना चाहेंगे सबसे पहले दर्शकों के? और सब बढ़िया बा, यही तरह एकदम करे के चाहिए, श्रोता के प्यार यही तरह मिले के चाहिए और ब्लास्ट हमने गीत कर रहा बनी जा। और फिर से एक आपका गाना वायरल हुआ है कमर की दर्द। हाँ, कमर के दर्द अभी बढ़िया गाना आइल बटे, मुखड़ा रहे शिवानी के हमने के कि तनी छाप दहर दिया रामा हो रामा बोल बोले ले नदिया रामा हो रामा कि तनी छाप दहर दिया रामा हो रामा बोल बोले ले नदिया रामा हो रामा। लड़का के लाइन रहे अरे की काबा परेशानी पोसे न छूट लाए जान। तो लड़की के फिर पंच लाए रहे अरे की कौन जड़ी राते खइल अरे रात भर हम के मुइल दर दिया ठेला हे जान कमरिया टू ठेला हे जान दर दिया ठेला हे जान। बहुत बढ़िया गाना बटे, एकरा के जे भी सुनत अटे दिल से एकदम लग जाला गाना ही। वास्तव में अभी एकरा पर प्यार दुलार स्नेह नइखे लोग के मिलत, ये बड़ा दुर्भाग्य। जो आपका जो वीडियो बने काफ़ी महंगा बनाई है। हाँ, वीडियो भी मेहनत से भइल बा, वीडियो भी काफ़ी चर्चा में, एकरो से बड़ा बड़ा प्रोजेक्ट आवा था बाकी दुख ते जरूर गीत से हमारा भइल बा कि ताकि लोग के प्यार दुलारे के गीत के अभी तक नहीं खे मिलत। आप बताइए कि आपका काफ़ी बिजी रहते हैं, काफ़ी आपका मोबाइल स्विच ऑफ रहता है, क्या कहना चाहेंगे दर्शकों के लिए? पहले तो हम 10 दिन से आज डिस्टर्ब बने कहे से कि श्रोता के प्यार दुलार था मिलता, बाकी देख के जरे वाला भी लोग के कमी नहीं खे। अब नाम ना बताइब हम और वह सबके जे भी देखी वो समझिए जे कि हम का काम करत नहीं। लगातार 10 गो रिपोर्ट हमारा फेसबुक पर मारल गइल बा। वो हमार आईडी उड़ गइल और पेज उड़ गइल, ग्रुप भी उड़ गइल, तीनों एकदम अटैच रहे तीनों। अभी तक वही से हम मतलब डिस्टर्ब बानी कि 10 दिन से हम एकदम कोनो भी बातचीत केहू से करत नहीं की पावत। बहुत प्रयास कैला के बाद भी अभी तक हमरा के ना मिलल, पेज ना मिलल, आईडी ना मिलल। तो कोनो बात नहीं के जे भी काम करत एकदम लगातार करत रहो ना होके तो यूट्यूबो चैनल पर मारवा देवे के बा स्ट्राइक, कोनो दिक्कत नहीं के। बस श्रोता के प्यार दुलार रही तो का करे के बटे महाराज, एकदम आगे बढ़ी आदमी देख के जले वाला। हम कहल गइल बटे कि देख के जलो मत बारिश करो और तारा और अतना भाई आगे बढ़ावे के सपना बा औकात बा तो भाई के सपोर्ट करलो, ई काहे खातिर कुछ छोट मोट काम करत रहलो। अच्छा बताइए कि आपका कौन कौन सा भी प्रोजेक्ट आने वाला है? बहुत सारा प्रोजेक्ट आवे वाला बाटे। अभी तो कमर के दर्द शुरुआत भइल बाटे छठ के बाद और केटी म्यूजिक वर्ल्ड पर सबसे बड़ा एगो ब्लास्ट होके वाला बाटे जेपी भैया के चैनल पर। और तूफान राज ऑफिशियल पर लगभग 15-20 गो गाना 15-20 गो ले गाना टोटल क के रख दियल बाटे लगन के ब्लास्ट गीत। और लगन में लगातार आपका ब्लास्ट होगा गाना? हाँ हाँ, एकदम गर्दा का बार देवे के में का सोचे के बाप। आपका कोई भी गाना आप गाते हैं, कोई भी आपका गाना हिट हो जाता है, कोई भी आपके जो सुनता है दर्शक
ई सब मेहनत के संघर्ष के ही कहानी बिया। संघर्ष जितना भी कइल जा उतने भी बढ़िया बा। हमार राइटर भी हमार कंपोजिशन जे भी करेला और बतावा तनी कि बता दी कि शिवानी भी, तूफान राज भी और जेपी भैया सब लोग एकदम बहुत ज़बरदस्त एकरा बारे में मेहनत होला, एकरा गाना के चर्चा होला, तब इतना गाना के प्यार से नहीं मिलेला। शिवानी सिंह काफ़ी आपके साथ ड्यूट गाना गाते हैं काफ़ी। हाँ हाँ, तो शिवानी सिंह के डुएट जितना भी सॉन्ग बाटे हमारे साथे बाटे और रंजन भैया जे भी हमारे कंपोजर बाटे शेषनाथ भैया, तो यहाँ के अपन काम जौन हटे कंपोजिशन की करबे करेनी। यही तरह ब्लास्ट होत रहेला। आप अपने राइटर के बारे में क्या कहना चाहेंगे आप? अब राइटर के बारे में क्या कहे के बा, हम तो चाहम कि जितना जल्दी हमरा के बढ़िया रुपया पैसा कमाओ लो कि भैया के एगो दो गाड़ी कीन दियल जा, हमनियों के एकदम 4 चक्का से उड़त रह। और हमारे दर्शकों के पीछे एक और गाना जो कि पासवान जी की रात चली। अच्छा, तो वो तो गाना एकदम ट्रेंड में बटे, आज वो भी वो गाना एकदम अल्फा मचौले बा। अब ओकरा बारे में क्या कहे के बा, ओकरा पर 10,000 प्लस रील बटे। अभी त्या गाना पर केहू को उतना रील ना हो कि। एक और गाना आपका था चलत दवैया। हाँ, तो वो 23 नंबर पर ट्रेंड कैल सा। ये भी हमारे दर्शकों के बीच हो जाए। हाँ, तो गाना रहे तरी अरे कि हिलो तो चलेलू जैसे नैया हो, कि कही से लागल बोल घैया हो, कि मरले बा मजा राते सहिया हो, बड़ी जोर बथे करी हैया हो, कि मिलले मरद लड़ी कैया हो, बड़ी जोर बथे करी हैया हो। अच्छा, आपका डिबेट करो। हाँ, बोलिए और आगे बताएं। अच्छा, आपका काफ़ी दर्शक का डिमांड रहता है कि आपका घर कहाँ पर है? घर हमार बक्सरे हटे। अच्छा, बक्सरे में बोला 7 किलोमीटर दूर सोनबरसा बटे, जैसे पौड़ी से 7 किलोमीटर पर, ले जैसे तो 11 किलोमीटर पर। अच्छा, आप बताइए कि आप फिल्मों में कब तक दिखेंगे आप? एकदम जारी बा। अप्रैल मई में, एकदम मई के लास्ट महीना में बातचीत हो गई बा। समर भैया के साथ एगो फिल्म के मौका मिलल बा। अब जौन भी सीन मिल जाओ, अब तो ओइजा गोइला के बाद बा। बाकी हो गई बातचीत सब जारी बा। चलिए, आप हमारे चैनल में जाते जाते दर्शकों के लिए एक ऐसा गाना सुनाइए ताकि दर्शक भी खुश हो जाए। एकदम है, अपना न्यूज चैनल करो सब ढेर सारा प्यार दुलार देव जा। और सोनू संगम भैया के एगो चैनल बैठे यूट्यूब फिल्म, वो पर ढेर सारा प्यार दुलार देव। बहुत ज़्यादा एगो ब्लास्ट एगो गाना ओकरा पावे वाला बाटे। तो और जितना भी हमार शेषनाथ भैया के एगो चैनल है शेषनाथ ओझा ऑफिशियल, और विवेको के बाटे जे भाई हमार संगे साथे रहल हरदम प्रोग्राम में, जो है बढ़िया गईबो करल अपन। तो विवेक जौन बाटे विवेक दीवाना ऑफिशियल उनकर चैनल के नाम है। केटी म्यूजिक कॉल करो, सब जानते बानी। मिठू जी बाने बहुत बढ़िया कलाकार, छोटा उम्र में इतना बढ़िया कलाकारी अभी हमनी के बक्सर जिला में बहुत बढ़िया एकदम। हाँ, नीलकंठ म्यूजिक भी बाटे। नीलकंठ ने म्यूजिक पर अभी लगभग 10 दिन के अंदर एगो बहुत ब्लास्ट गीत होखे वाला बा, पासवान जी के गाना। अच्छा, अभी पहला पासवान जी के गाना इहे हमार आवता। अभी इस मैंने छठ के बाद के कहल जाओ तो कमर के दर्द के बाद उहे पासवान जी के गाना आ रहा बा। तो चैनल के ढेर सारा प्यार दुलार देवे के बा। और चैनल पर लगभग बुझाता कि 6-7 गाना ब्लास्ट गाना बाटे। तोरा ढेर सारा प्यार दुलार देवे के बा। जाते जाते ये कहब हम कि भैया अभी तक ले जे भी कमर के दर्द के गाना, कमर के दर्द जौन गाना बाटे, जे भी नइखे सुनले वो गाना के जाके सुने। वो गाना एकदम दिल छुए वाला बाटे। और वो सबसे बस यह तो जोरी बा कि अभी बस लॉस में चल रहा बाटे, आगे रहो सबके मर्जी बा। धन्यवाद, आप इतना हमारे चैनल में समय दिए, आपको बहुत बहुत धन्यवाद। फिर नेक्स्ट वीडियो में आपसे जी एकदम नेक्स्ट वीडियो में आई, एकदम दमदार इंटरव्यू और होगी। और जे भी श्रोता देखा था अपना न्यूज चैनल के सबके एकदम बहुत छू गोल लगा। तो मिलते हैं किसी और वीडियो के साथ, तब तक के लिए धन्यवाद।